आवेला जमड़ा पकड़ ले। भागतो रे भगवान की जय हो। पलटूदास जी महाराज विया बहुत भजनीक महान पुरुष विया। बे केवे कांई जंजाल करो रे जीवड़ा। जंजाल जीवे जिते आदमी सोचतो रे, विचारतो रे, इण माया रे मांयने, इण संसार की लौकिक वस्तुआं रे मांयने, चिंता रे मांयने, जो चिंता जीवन भर मिटे ही नहीं। किशनदास जी महाराज हेला मारिया, कियो भाई किशनदास, ओ संसार है कागद रो घोड़ो, मन रा बहुत मंडाण है, जीवणो है थोड़ो है, जको मन रा तो कोई पूरा विकल्प संकल्प पूरा ही नहीं है। इण वास्ते संत महात्मा के जण करणा कांई है। किशनदास जी महाराज कियो है के किशनदास मिनखा देह महंगी घणी, सूंघी गिणे गिंवार। किशनदास इण नरदेह में साहिब का दीदार। मिनखा जन्म बहुत महंगो है, पण सूंघी कुण गिणे? भोळापणो है, नी समझ है, जको गिणे भाई। आपरो घाटो कुण खावणी चावे घर रे मांयने? नफो ही नफो हगळा चावे कि भाई म्हारे नफो रे, उन्नति वेवे। घाटो कोई, घाटा राजी कोई कोनी। तो इणी प्रकार आपण इण जीवन रे मांयने अशुभ कर्मों और नीचो जावणो 84 में कुण राजी है? पण तो भी जा रिया जाणबूझ कर कर अज्ञानता रो भूलनो के एने कांई होवे, ई खावणो पीणो कांई होवे, ई झूठ बोलणो कांई होवे, थोड़ा धक्का धड़ी में थोड़ो घणो की फर्क पड़ना, यूं ही यूं करता करता नीचो जातो। इण वास्ते बुरा कर्म छोड़ करके और शुभ कर्मा को ग्रहण करेला, जण आपां ऊपर, ओ जीव ऊपर उठेला, इण 84 और इण संसार जन्म मरणा रहित वेला। बुरा कर्मां तो पूरो ही खातो मेटणो पड़ी और भगवान री भक्ति में लागणो पड़ी, सदाचार भगवान रो और चिंतन है, भगवान रो सुमरण है, वो करणो पड़ी। जण जीवन रे मांयने शास्त्र ग्रंथ महात्मा हेला मारिया, कांई जंजाल करे जीवड़ा, आखिरी में आवेला जमड़ा रा पकड़ ले जावेला, हैं, जमपुरी तने ले जावेला, फिर बाद रे मांयने कोई आडो नहीं आवेला, कांई जंजाल करे रे जीवड़ा। ने कियो छोटो सो कुओ, पांच पणियारी, पाणीड़ो भरे वे न्यारी नहीं। ओ छोटो कुओ है, बस आपणो ओ, इरे मांयने पांच पणियारा कुण है? शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध, विषय, पांच। ए आप आप कर खेंचता सबां ने नचावे। धर्मदास जी कियो के सतगुरु साहिब जी, ओ म्हारी बीनती सुणजो। म्हारे शत्रु घणा भक्ति करण नहीं दे, काम, क्रोध, मद, लोभ, ए म्हारी सुमता ने हर ले। के फिर चोर लागोड़ा पांचू के बापड़ा, ए मने धारे कोनी। ए सतगुरु शरणे गया है, महापुरुषां री जो वाणी ने समझी है, जीवन में धारण करिया लक्षण, जकां रे ए चोर नेड़ा ही नहीं आवे। खेत रे बाड़ करियोड़ी वे, जणा तो फेर भी कई बंद रोजड़िया फंदिया कूद जावे, भीत काट देवे, आता 8-8 फुट पछे कांई बड़े समय ने गायां रोजड़ा बढ़ जा रे। पछे खेत रे बिगाड़ कोनी वे। ये बढ़ जाए तो ऊपर तार खांच ले, बड़ा ही। हाँ। ये खांच ले तो कहते, हम प्रश्न नहीं आ जाए कि बाप जी कांई करां, बोले, चिड़िया जाए खेत में खा जा नहीं, क्या जगह में जाए। तो पछे गोपने लेने उग जाओ आडा। वे फटकारा ठोको मत और कहीं। तो ए गोपनिया फटका कांई ठोकणा, महापुरुषां री सत्संग सुणनी, महापुरुषां रा वाक्य और ग्रहण करना, जीवन में दान पुण्य करनो, शुभ कर्म करना, तो नेड़ा ही ए चोर फेर भी नेड़ा नहीं आवे, रुखाळी भी करनी पड़े। भीत काट दी बढ़िया, में पाछो हमाळे नहीं, खेत बाय दियो, निंदाणी करनो पड़े, चिड़िया ही रुखाळनी पड़े, टेम माथे भी अवेरनो ही पड़े, सुरक्षितता पूरी करनी पड़े, जण वा खेती पूरी पाकन अपने घर में आवे। पहली बडरा कहता नहीं कि भाई आगे और अबू बातां करी कि और जी तिल कड़ा बढ़िया जोरदार अपने हाल रोजा बोल रहे हैं। खेत बावण जरा केवां चिड़िया कमड़िया घणा बाप बाव थोड़ी घणी चिड़िया छोड़ी। अबे तो खाई ले, तो अपना बे कोई री हर कोनी रे, पहले तो पहले भाग रो मिलड़ो ही मिलो, कटो ही खिर जाए, लाटा में रह जाए, करनो ही रहे। तो इणी प्रकार देखो भाई, आ एक जीवन रे मांयने भक्ति रो काम है, बड़ो झीणो काम। जण कियो छोटो सो कुओ पांच पणियारा है, पाणी भरे न्यारी नारी, नारा नारा रस खांचे जबान नारी, आंख नारी। और इणी प्रकार जीवन रे मांयने संत महात्मा के इन्हें समझ करके और ये पांचां ने कोई ज्ञानी त्यागे कर कर ब्रह्म विचार, बिना विचार त्याग नहीं होवे, पांचां रो व्यवहार, फकीरी चलनो खंडा ही। तो भाई बड़ो खंडा की धार चलनो है। और जीवन में गुरुमुखी गुरुधर्मी है, जो कोई इस महापुरुषां री वाणी ने और ग्रहण करे माने भाई। इण वास्ते संत महात्मा के, के भाई के छोटो सो कुओ पांच पणियारी, पाणी भरे न्यारी न्यारी, तो फेर कियो भाई, धुड़ गया कुआ, नीचा गया पाणी, उलझ पड़ी है पांचों ही पणियारी। ये जो एक दिन ओ कुओ धुड़णा वाला। धीरे धीरे, धीरे धीरे इरी अवस्था और धीरे धीरे वो पुराणो पड़ रियो है। पाणी कम पड़ जाए। हाँ, जण इण वास्ते संत महात्मा कियो भाई के इण नगरी को चेतन राजा, पांचवो प्रधान, छठो मन राजा। मन है नी, जको है जो आपणे राजा है। कहे नी, मन के हारे हार, मन के जीते जीत, मन मिलावे राम जी, मन ही करे। मन ही तो राम जी परमात्मा मिले, मन ही, मन रे कारण, मन रे मते चाल जावे। मतलब अशुभ कर्मां रे मांयने, जणा वो फजीती कराए। इण वास्ते संत महात्मा के आ विवेक शक्ति है जठे मन ने रोक दे, नहीं, वो काम गलत है। गलत है। वो इनमें पाप है, अत्याचार है, एड़ो काम मैं नहीं करूं। क्यों? मारी नीति और ग्रंथ शास्त्र मने बताई वो काम करूं। शास्त्र संतां री वाणी आ कोई नहीं कियो कि पाप करणो भलो वे जाए, तिर जाए तो कर भलाई, एड़ो कठे कोनी कियोड़ो। तो इणी प्रकार मेरे गुरुदेव ने मेरे शास्त्र संतां री वाणी सुणी, मैं एड़ा सज्जन पुरुषां रो संग करियो तो मैं एड़ो काम नहीं करूं। वो बठे रोक लाग जावे अपना, ब्रेक लाग जावे। ए ब्रेक है महापुरुषां रा शब्दां रा वाक्य है, जकां रे ऊपर चालां तो ए आपणा ब्रेक लाग जावे। तो आगे खाडा में कोनी पड़े गाड़ी, अपना आप सुरक्षित रहे। तो इणी वास्ते संत महात्मा ने बहुत बढ़िया बात बताई। हाँ, जण कियो के सोना रा मेल रूपा रा छाजा। ए सोना रा मेल हो, शरीर कोई होना और चांदी तो सब लारे पीछे है, कमोना वो शरीर ही है। सब कीमती और किने उदाहरण दे लो, सब की शरीर मतलब हल्की चीज है, तो सबसे अनमोल। इण वास्ते के सोना रा मेल रूपा रा छाजा, छोड़ दियो नगरी वालो राजा। अबार शरीर ने अठो कह दे थारी आंगली दे दे, अठे बैठे थे कम कोई देवण वालो कोई हुंकारो भर सके? के लाख रुपया थारे हेठा राख, 10 लाख हेठा राख, मारे जरूरत कोनी है। एक दिन वो चेतन आत्मा निकल जाए, जरा अगला नी शरीर बानी वही, बानी वही, बानी ये शरीर ही आपां जाणां के कर कर नावा तो दूजा री वे, दूजा री कोनी वे। आ बारी आ जाए एक दिन। आई आई आपणी जात है प्यारे प्यारे मित, तेरी बारी जीवड़ा रे नेड़ी आवे नित। आपणी नित नेड़ी आवे। कोई री तो देख लो, 70-80 साल कने वेगा, कोई 60-70 कने वेगा। बेकार में आ धीरे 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 आपां मौत रे नजदीक जावां, आपणो शमशान घाट नेड़ो आवे। तो इरे मांयने समझो, मोट्यार कोनी रेवां आपां, बूढ़ा वेगा, किता के टाई कोनी मैं बूढ़ो होगो कोनी, ई मोचान पड़ते हैं। हाँ, वो नहीं। हाँ। हाँ, फिर काली नारी करे। अरे भाई, मैं थाने बताऊं, माने एक संत है तो पहले काली करनो कोड करो। बे जो काली करे के 10-15 दिन जाए पर बठे में नया दुकान में काली करा लगे, यूं नहीं करो। के नाई कर दी, मैं छोटा बाल करे, मैं नाई मारी तो कोनी कर दी। कोई नहीं मांगे। मारी क्यों कर दी? कोई नहीं मांगे, मांगे तो करी, की असर करी। हाँ। बिना किया थोड़ी करी। बिना किया थोड़ी। गुरु जी करे ही जना हुई। देखो भाई, मैंने कोड घणो काला रो। एक दिन मैं बठी काम जाणो, मारे संगत में बे काई करियो बे, कियो के हम काई करा, काली करे कोनी धोळा है, जण बे एक दिन रसिक जा परा रसोई में तो तवो रगड़ियो। तवो रगड़ियो, वो काला छो, मैं तो काली करी। काली हुई। हाँ, पता नहीं यो अटे अटे बे, कबारे लागो न काल नहीं, और कहीं थारा टी। हाँ, वो कहीं लगी हुई। जण कियो के अटला आगो कहीं कपड़ा है। के मैं थोड़ी कहीं तवो काली करी। इतनी कड़ जरूरत है थाने। दर मालकान जी ने अपने कियो के संत की चा मन मिलाई जो बड़े बेगा मिला। तो भाई, इतो ये शरीर आपां कितो ही कह रहा तो एक दिन आप भाली वे, रहना रो कोनी, शरीर जाणो पड़े। इण वास्ते संत महात्मा के लाभो लेणो है तो ले लो, भगवान रो भजन करो खूब, दो दो घड़ी, तीन तीन घड़ी, ओ लाभो लाभो। तो जणा आगे रे वास्ते आपणी इज्जत और मानो रह जाए, नी जणा मानो जाए, पर मानो कई जाए। अबारे कुत्ता न मिन्या न हगळा उघाड़ा ही फिरे। कई जूतिया फेरने है, गाबा ओढ़ने है, कई माचो ढाळियो है, कई मकान में बड़ना आपा कोई आवे, लाले लड़ ले, वो तो बड़े में। और बिन बड़ने कोनी वो आदर है, वो मान है भाई। हैं? हाप आई गो तो हगळा लड़ ले, और महीने बड़ घर में हट लो। वो मान है। अब वो जीव है। जीव है बजे। वो जीव है, बण देखो तो। तो भाई, इण वास्ते समझो, आपा ने पाछो एड़ो चक्कर नी आणो, एड़ो काम करो। और जीवन रे मांयने परमात्मा रो भजन करांला और राम राम करांला, और जणा तो आपणे आनंद ही आनंद है, आदर और मान रह जाए। नी जणा संत महात्मा के भाई इज्जत तो जाए परी, यार दुख पावा जका पार नी, कोई सीमा नहीं। इण वास्ते संत महात्मा बहुत बढ़िया बात बताई, कई जंजाल करे जीवड़ा तो कठे जाए फंसियो है। इण मृत्यु लोक रे मांयने कुछ ओ मृत्यु लोक रो नाम केड़ो काढ़ियो है, अमर लोक थोड़ी। इण नाम कियो ओ मृत्यु लोक। आया सो जावसी राजा रंक फकीर, एक सिंहासन बैठ चले, एक जड़िया जाए जंजीर। एक तो वाह वाह करे इण मृत्यु लोक रे मांयने, और एक दुरकार धिरकार करे। तो संत महात्मा कहे भाई ऐसो जीवन जीवो। तो इण वास्ते महापुरुषां ने बहुत बढ़िया बात कही कि लुट गया डेरा, उड़ गया जला, पलटू दास घुरा लिया चेहरा। बोलो राम जी महाराज की जय।